चल ना बे। आओ ना रे। चुप बे। सर। चल। रूपा बहिनी, हाँ? अब तीजा म आए हस, त बने 6-8 दिन रहि के जाबे, जल्दी जल्दी झन करबे। कहाँ भइया, तैं तो जानत हस, लइका मन ह पढ़त हे, अउ तोर इहाँ के दमांद ला घर के बूता करे बर नइ आय, मोला जल्दी जाएच ला पड़ही भइया। हाँ, इहू बात ए। भौजी घलोक आगे। बने करे नोनी, एसो तीजा म आए त हमू मन ला बने लागिस। बने तो ते करेस भौजी, ए साल तीजा नी जाके तोरो सन भेंट होगे। ते सही बोलेस, लेकिन एक बात बोलों, करण? अब ओखर अकल ठिकाने आगे होही। हाँ भइया। फेर भइया, सर बोल। सर। अरे, पाँव पड़त हों फूफू। अरे खुशी रह बेटा, खुशी रह। भइया, हमर करण कतका सुग्घर दिखत हे वर्दी में। बिल्कुल छत्तीसगढ़ के हैंडसम लगत हे। अउ वो बेंदरा ह कोन हे? पाँव परत हों फूफू। ते मोला नहीं चिन्हे? हैं? मैं मंगलू हूँ, मंगलू। मंगलू पुलिस वाला। ये मंगलू हरे, अपन मंगलू। आई, यहू पुलिस वाले बन गे का? ए फूफू, आज बरा रोटी चुरे तइसे लागत हे। हाँ, बरा रोटी चुरे। आज तीजा के फरहारी के दिन नोहे का? ले, बैठो सब कोई ह। चल भौजी, इकर मन बर खाए बर लाबो। हव। जल्दी करहू भाई। लान वो दाई। पानी। ले बेटा, ले, ले खा। ले, खा। खाओ। लजाबे झन रे, मांग के खा लेबे अउ। फूफू, पेट तो भर गे, मन नहीं भरिस। अउ बरा मिलही का? त बरच बरा ल खाबे, त भात ला कोन खाही रे? दे ना फूफू, एक कोनी वो। बड़ हदराहा हे टूरा ह। ले रे। भइया। ले, ये, ए ले, धर, खा ले सबला। अब बने लगिस फूफू। यहाँ का हे रे? बरा के मया फूफू, पलपलावत हे। त तोर मया इसने पलपलाही रे, दुनिया भर ला बस्सा डरे। जा रे, बारी कोती। अरे जा ना बे। करण, दोपहर में एक झन पोस्टमैन आए रहिस हे, तोर नाम के लिफाफा दे के गे हे, देख तो काय लिखाय हे। हाँ। लाओ बाबूजी, लाओ। अरे, ये तो मोर डिपार्टमेंट के आय। रायपुर ले आय दाई। मोर प्रमोशन हो गे हे दाई। मैं इंस्पेक्टर बन गेंव। अउ, अउ का? मोर पोस्टिंग क्राइम ब्रांच म हो गे। मोला अब तुरंत रायपुर जाय ल पड़ही। बेटा, खुशखबरी तो सुनाय, फेर दुखी तको कर देस। खैर, अब तोर दाना पानी रायपुर में लिखाय हे, त उही सही। कब जाबे तेला तोर दाई ल बता देबे। अब एमे तो लिखाय हे बाबूजी के 15 दिन के अंदर कभी भी जाके ज्वाइनिंग ले सकत हंव, लेकिन मैं सोचत हंव दाई के मैं काली चल दंव। ठीक हे, जब भी जाना हे तोर दाई ल बता देबे, कुछु बना के जोर दिही। एमे बनाना का हे जी? तीजा पोरा के ठेठरी खुरमी ह रखा हे, उही ला बाबू ह लेग जाही। त करण बेटा, काली चल देबे गा? हाव दीदी। त एक काम करबे ना बेटा, काली जावत जावत महू ल घर छोड़ देबे। भइया, काली करण सन महू ह चल दुहूं। करण भइया, महू जाहूं ना। ए, जा ना बे। हाँ रे। भाग बे। जा ना बे। ए भाई, ए। जी? ते पढ़े लिखे नहीं हस का? मतलब? एमबीए कर रहा हूँ। अगले साल कॉलेज कैंपस के सिलेक्शन में यूएसए जा रहा हूँ। ओ, यूएसए जाबे? तोला इंडिया में अइसन का चीज पसंद नहीं आथे, जेला छोड़ के तैं यूएसए जाबे? अरे, यहाँ जहाँ देखो गंदगी ही गंदगी। बहुत गंदगी है ना? मतलब अब तैं यूएसए में जाके गंदगी फैलाबे। What? मतलब ये कि अगर तोर जइसन मनखे अइसने गंदगी फैलात रही ना, तो इंडिया तो इंडिया, यूएसए घलो गंदा हो जाही। सॉरी, मैं उठा देता हूँ। उठा। हाँ। वैसे आप मन छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान हो ना? करण खान? जी। सुपरस्टार? नहीं, नहीं, करण तो मैं हूँ, लेकिन छत्तीसगढ़ के सुपरस्टार नहीं हूँ, बल्कि मैं छत्तीसगढ़ के हैंडसम हूँ। ओला खा ले। हाँ।